प्रसाद ले लो माँ। प्रसाद ले लो। देख माँ, हमने आशीर्वाद मिला है माता का। ये चुन्नी मिली है माँ। हाँ। आज पंडित ने है ना माता वाली चुन्नी उढ़ाई म्हारे तै, तो मेरा इतना मन प्रसन्न हो गया, बहुत ज्यादा। क्या हो गया आप नू क्यां तै देखो हो? न्यू बताओ, किसने पूछ के गई थी तम? मेरी इजाजत बिना घर तै बाहर पैर टेकण की थारी हिम्मत कुकर होगी? के करण गई थी? माँ, मंदिर में जांदी हाण। मंदिर में गई थी? मंदिर घरां कोनी? घरां माथा नहीं टेक सकती थम? हमने बोल रखी थी पांच जोत। अच्छा, पांच जोत। इसी के मन्नत मांग राखी सै? मेरे मरण की मांग राखी सै के? अक मेरे तै पैंडा छूट जाएगा। माँ, थारी मरण की दुआ क्यां तै मांगांगे? हमने तो दुआ नू मांगी थी कि घर में सुख शांति बनी रहे, माणसां की घटत ना हो, बढ़त हो। थम इतना गलत क्यों सोचो हो? सुख शांति, बढ़ोतरी, धन की वृद्धि जब ए होया करे, जब घर में सुख शांति हो, और वो सुख शांति तुम मेरे कहे बिना बाहर जाओगे तो रवे कोनी। माँ, घर में तो सुख शांति सै ही, बस आप कोन्या रहण देती। और मैं कोनी रहण देंदी, इसका मतलब तो मैं हूँ ना, सबसे ज्यादा खोटल मैं हूँ। माँ, यो मतलब ना था। और क्या मतलब है? मतलब, आप बिना बात की बात पर लड़ाई कर बैठो। मंदिर में और न्यारा देवता है के? देखा देवता तो बेबे। देवता ही होवे है माँ, और मंदिर क्यों बनाए गए हैं? देवता की बात कोना बेबे। मांगण ताई। ना, के कहती, मैं बिना बात की लड़ाई करूं? माँ, छोड़ दे उसने। के कहती? हाँ? बिना बात की मैं लड़ाई करूं हूँ? तब मैं इसने पूछूं हूँ, बिना बात की लड़ाई मैं करूं हूँ? बिना कहे थम लिकड़ो, वो थमने दिखदा ना? माँ, हम के कोई क्लब में गए थे, कोई पार्टी करण गए थे, दारू पीण गए थे, नशे करण गए थे, कोई गलत काम करण गए थे, धोक मारण गए थे, पंडित ने प्रसाद दे दिया और आशीर्वाद दे दिया था, उसकी बर्दाश्त ना हुई। तड़के वो पंडित प्रसाद में जहर दे देगा और वो मन्ने ल्या के दे दियो। थारी कोई रोक न को टोक, जड़े जाना चाहो ओड़े जा सको हो। माँ, थम तो वे बात करण लाग रहे हो जिनका कोई तुक ए कोनी बनता। नू तो चाहे किम्मे भी कह लो, किसे ने भी खराब बता दो। बिना बात का रोला है यो माँ, कोई जायज रोला कोनी। बिना बात का रोला है यो। कान खोल के सुन ल्यो, आगे दोनों की दोनों मेरे कहे बिना घर ते बाहर पैर टेक दिया ना, तो मेरे ते बुरी ना जाण जाइयो। एक बार कह दी, दोबारा मन्ने या बात दोहराण का मौका नहीं मिले। सुन गी? सुन ली हमने तो। तन्ने बेरा ना कद सुनेगी, कद समझ में आओगी। ऊं भी बेबे, इस माँ तै बुरा तो किमे सै ही कोनी इस घर में, सब में ज्यादा बुरी या ए है। हे देवी माई, मेरी सासू पर गलती होगी, दिए सतबुद्धि। कै बार माफी मांगांगे बेबे, देवी देवता ने नू बेरा पाट गया कि इनके घर में या बूढ़ी नकटी पड़ी है, इसका अक्ल कोन लागे कहीं भी। हेलो, ना कोई कोना म्हारे घर में तो। कितनी बार कह रखी है, अक बार बार में फोन मत करया कर, मत करया कर। किसी ने यो फोन बाजता सुन लिया ना, तो यो फोन भी जाओगा, फिर मैं भी जाऊंगी। हाँ, तो घर ना तो कोई कोना फिर, इब तन्ने के सपने आवे कि म्हारे घर ना कोई कोना। हाँ, बता। एक मिनट में हवाई जहाज हूँ जो उड़ के आ जाऊंगी। किसी बावली बात करने लग जा है, कोई काम की बात तो कर लिया कर। सुनीता। ठीक। हाँ भाई। ऊपर के करे? वो कुछ ना भाई, वो थोड़ा सा जी खराब हो रहा था तो मैं ऊपर आ गई थी। के कहा था भाई? बेबे, जी खराब हो रहा था, ऊपर आगी, दवाई गोली ले ले यार। तो उरे फोन पे बात करी थी, इसा लागा मन्ने। ना भाई, मैं तो एकली ए बात करूँ थी, इसी तो कोई बात कोनी, फोन फान आली तो। दाव बता दे ना, और तरीके तै पूछूंगा फिर मैं, हैं? देख तो ली मन्ने, बात कर दी, फोन कड़े, काढ़ो। वो तेरे कोई भुलामा लग गया होगा भाई, और किसी की आवाज आती होगी। मेरे धोरे किसा फोन हुआ था, तन्ने के दे रखा भाई, तू इसी बावली बात करण लग रहा खामखा। मैं टोह भी ल्यूंगा, हाँ, फिर तो तावली बता भी देगी, के सांग सै, के सांग ना है, के चाहो है, म्हारी बेइज्जती करवाना चाहो है, के और किमे बात सै? सच्ची में भाई, माँ की कसम, मेरे धोरे झूठ बोले? माँ की सूं भी खा झूठी। भाई, थप्पड़ क्यों मारन लग रहा है? जब कह दी मेरे धोरे कोनी फोन है। भाई, काढ़, काढ़ भाई, फोन, फोन काढ़, काढ़ फोन। मारूं, काढ़ फोन, फोन काढ़। यो करता आ गया, हैं? हम पागल सां के, या मूर्ख सां? तन्ने पढ़ाई लिखाई, तेरे ऊपर रुपया लगाण लाग रहे सां, तो क्या चाव है इन फोन बात करने का? यो फोन तो मेरी दोस्त ने दिया था। ये दोस्त ने तेरी ने, हैं? यो दोस्त ने दिया था के फोन? ये बता, के चाव है? तेरा ब्याह करवाना है? ब्याह करके टोर देंगे तन्ने। चुपचाप म्हारे तै बता दे, मेरा ब्याह कर दियो भाई, पर ये कलोल कोनी चाहिए मन्ने। तू लुगाड़ियां तै बात करी फोनां पे। किसे तै बात ना करी भाई। फिर तो फोन कड़े तै आ गया, फोन कड़े तै आ गया तो तेरे? नास कौन हो रही? लोग भी देखण लाग रहे सैं। नीचे हो ले चुपचाप, मैं जान तै मार दूंगा। दीपक, खड़ा काम हो गया तो ठिंगरी गलत राही चाल पड़ी सै। बाबू तै बताऊं के माँ तै? माँ तै बताऊंगा तो माँ तो जान तै मारेगी सीधी नै। पर इस फोन नै फूक दे, ठा के नै, साला का आग लगा दे इसकै, नींद पड़ेगी पार। इसका कॉलेज में जाणा बंद, सिम ल्यूं काढ़ इसकी। कुकर लिकड़ेगी या। अरे ओए लाट साहब, घणी नींद आवै के तन्ने, हैं? अरे भीतर तै ठाई भेज्या, अर जाके वा तूड़ी पड़ी खेत में, वा ठा ले। आंधी चलण लाग री, उड़ण लाग री, इब जुआर जूर बू ज्या उसमें, बिरसम बू ज्या, फेर ना, दो काम आवैं सैं, खाणा अर सोणा। ना तो फिर के करूं बाबू, मेरे तै बड्डा एक और है घर में, बड़ी अच्छी तरियां जिम्मेदारी समझै भी है, उसनै बता दे, वो कर देगा। अरे वो तेरे तै बेकार सै, वो न्यू कह शेर का भाई गेरा, वो कूदै नौ, वो कूदै 13। मन्नै ना कहा कर बाबू, उसके सिर पर चढ़ जा जाके नै, वो मानै तेरी। अरे उसनै के कह दे, वो ना वो मानै, ना तू मानै, दोनों कोए से कोनी मानदे। थारै बेरा ना के जिद्दी हो रही सै, कमा के कोनी खाणा। मैं न्यू सोची थी, ब्याह दूंगा, थ्या दूंगा, जिम्मेवारी पड़ेगी, कमाण लाग जांगे, पर तम तो घणे ढिसळ गए ब्याह पाछै भी। ब्याह पाछै कोनी ढिसळा बाबू, मैं तो शुरू तै न्यू हूँ, कदे हाथ लाया मन्नै काम कै। अर मेरी बात सुण ले, जै न्यू कहंदा घर तै लिकड़ जा, तो घर तै लिकड़ जांगा, पर काम नहीं करा जाएगा मेरे पै। अरे तो इस तै आच्छा लिकड़ जा, नाज खाण लाग रे तीन टेम, कड़े तै आवैगा, सारी उम्र मैं कमाए जां के थारै आगै? अरे बुढ़ापा आ गया, मैं न्यू सोची थी, अक बेटे होगे, बहू होगी, सुख हो जाएगा, आराम तै दो रोटी खा लूंगा। अरे मैं कमाए खुआण लाग रहा, तमनै शर्म आणी चाहिए। तो इबे मेरी उम्र सै कमाण की, बाळक सूं इबे तो, अर ब्याह करणी किसनै कही थी? अपणा आप जिद्दी करके करया था तन्नै। अरे मन्नै कह सै, अरे मेरा फर्ज सै बाळक ब्याणा, पैदा करे हैं तो ब्याहूंगा, सारे फर्ज पूरे करूंगा, ना लोग तड़कै न्यू कह देंगे, अक टिंगर कोनी ब्याहे गए। अर के कह सै, उम्र कोनी सै, पालणा घलवा दूं, उसमें झुल्ली चाहिए, है क्यों बेशरम? मैं बाबू पहले नाटा था, मेरे पै काम कोनी हो, अर ना मेरे पै संभाळे जा बाबू, ठीक सै? काम ना हो तो आड़ै के करेगा? काम कोनी हो, ये हाथ रहे दाऊं, पां रहे लूंद सैं, काम कोनी हो। तो कटवा के बगा दूं के इन्हां पायां नै? अरे कटे, तेरे तो कटे भर गए सैं। अरे लोग देख उसकै प्रवीण कै, रात अर दिन 24 घंटे खेत का भी, भैंसां का भी, घर का भी, मैं न्यू कहूं रात दिन लगे रहे सैं, अर थारी नींद पूरी कोनी हो। लोग देख के जले जाएगा, हुक्का पी ले जाके, मेरे सर पर ना चढ़े बाबू। मैं न्यू कहूं बाबू। दिमाग है, अरे दिमाग तो तमने खराब कर दिया। मार गेरया मैं जिंदे जी। तो फिर क्यों हाड़ मार दो रे? पी ले अपणा हुक्का जाके नै बाहर। तेरे खाण नै कड़े तै आवैगा? भीतर तै जगा दी, आड़ै के सोवै तो आड़ै लाग्या, गैल पड़ गया। पहले तो तेरा एक पेट था, वा बन्नो और आगी, उसनै भी खुआओ, तमनै भी खुआओ, तड़कै तेरा बाळक हो जाएगा। अरे किस किस नै पालूंगा मैं एकला? तो बन्नो नै कहणा था, मैं ल्याया था के ठा के? रै तो ब्याह तो करेंगे, मेरे बाप नै मेरा करया, मन्नै थारा कर दिया, तड़कै तेरै औलाद होगी, तू कुंवारे रख लेगा के? कुंवारा रहूं और मैं तो। मैं न्यू कुछ बकवास ना करे, ना तेरे नाल आऊं मैं। सीधा सीधा खेत कान चल्या जा अर तूड़ी संभाल ले। अपणे बस की कोनी बाबू खेत में जाणा, ठीक सै? गिरवा ले किसे पै, करा उस पै, मजदूर ला ले अपणे। मजदूर ला ले? अरे जमींदार मजदूर लागा तो खागा के? मन्नै कोनी बेरा के खा के नहीं खा, मेरे सर पर ना चढ़े बाबू, मान जा नै। मैं न्यू कहूं सूं। दिमाग पाट गया मेरा कती। दिमाग तो पाट्या कोनी, पाड़ूंगा, लठ ल्याऊं सूं, तेरा सर नै पाड़ूंगा। अब पाड़ सर। जमींदार का के बचै सै, या मजदूरी बचै सै, वो उनका क्या दे दे। हाँ, तो हमने कोनी बचाणे मजदूरी, अपणा करके लेके करो। डट, मैं इब आऊं सूं। क्या बाबू? मैं ले आऊंगा। ना जी मन्नै। पड़ण कोन दे थोड़ी देर। पागल होगी के? के करण लाग रही है? जै गलती तै स्विच मांग ली चली जा तो चिपके ना मर जाती। तो बढ़िया है, मर जाऊं, इस जिंदगी का करां भी के गे। के बोलण लाग रही है तमन्ना? और के, हर चीज में यार रोक टोक के है मतलब है? किमे बात कोनी, माँ है अपणी, क्यों उसकी बात का बुरा मानै है? देख, अगर पहली बार अपणे साथ इसा करे हो तो भी झुंझलावै, रोज का काम सै, तो आदत पड़ जाणी चाहिए थी इब तन्नै भी। आदत अच्छी चीज की पड़्या करे, बुरी चीज की ना। और सासू तो नू सोचे है, म्हारी बहू संस्कारी हो, दाऊं पूजा पाठ करती हो, घर खातर अच्छा सोचती हो, अर म्हारली म्हारली नू कह ना, ये सब चीज मत ना करो, थम दूर रहो, जो भी करना है वो मैं बताऊंगी, मेरे इशारा पे चालो। क्यों भाई? तो चाल ल्यांगे इशारा पे, के बड़ी बात सै, तू बता। इब हर चीज इसतै पूछ के करांगे कि मैं नहाण जाऊं, इब मैं टॉयलेट जाऊं, इब मैं ब्रश करूं। दो चार दिन करके देख लेना, आपे ना थक जाएगी हर चीज की हाँ भर के ना। फेर आपे ना अक्कल लाग जाएगी। कत्ते आपां सुणांगे इसकी, दो चार दिन कर दे जिस बल चाहवै है। नू करां, पूजा पाठ कै हाथ ना लगावां, जो मंदिर में है ना उसमें भी धोक मत मार। अगर काम उड़ावेगी तो करांगे, नहीं तो कोनी करां। हाँ, ईब जब तई माँ खुद नहीं कह देती नहीं, इतना उससे के इशारे पर नाचना है। और कने जाए के बैठांगे। हाँ। पायां में। माँ नू कहेगी खड़ी हो तो खड़ी होवांगे, नहीं तो बैठे ही रहवांगे। नहीं करांगे, चल। आजा, इब बेरा लागेगा इसमें। सुनीता, क्या हो गया? ठीक तो सै? माँ, दीपक भाई ने मारी मेरे। क्यों? सिर फिरे उसका? मेरी कोई गलती ना थी माँ। मैं कल कॉलेज में गई जब मन्ने एक वो छोटा फोन मिल गया था। हाँ। रोड पर पड़ा था, मैं उठा ली। मैंने घर में ज्यादा ना बताई कि तुम मेरे ऊपर शक करोगे। फिर वो ऑन करा नहीं, उस पर फोन बाज गया तो मैं छात पर लेके चली गई पूछण थी कि किसका फोन है, कौन है। हाँ। तो इसे बात पे कि तू फोन रखे। सच्ची में माँ, मैं कित तै फोन रखूंगी? कौन दे के जाऊंगा मन्ने कि तू लुंगाड़ियां तै बात करे? या बात सै, उसका कसूर कोनी। वा रही ना तेता जुगनी, उसके काम सैं सिखाण के। इब मन्ने बेरा पट गया कि घर में के चाल रहा है। बहू की सिखाई में चाले वो, ज्यूकर वा कहेगी ना, न्यूए खाओगा, न्यूए काम करेगा, न्यूए उठे बैठेगा, न्यूए बाहर जाओगा, न्यूए भीतर जाओगा। तो आज ताईं उसने किम्मे ना कही, जिस दिन तै या बड़ी ना घर में, उस दिन तो न्यूए बोल रहा, मेरे तै ना ढंग तै बोलता, और आज तो हद पार कर दी। इसी इसी बात बोली, माँ ना ठाई जा ना धरी जावे। कोई भाई अपनी भाण तै नू थोड़ी ना बोल्या करे। हाँ, तो किताब आ रही है ना, उसने पढ़े है वो, और उसे के अक्षर बोले है, ऊँ तो उसका मुंह में जबान कोनी। वा एक चाबी भरण वाली आ रही है, उसने तो मैं देख लूंगी, तू रो ना। और वो फोन सै वो धर दे शाम के ने, कोई जरूरत कोनी। लेके जा रहा है, इसी कोई बात होती तो मैं फोन थोड़ी ना दूं। और माँ। ठीक सै, लेके जा रहा है तो सिर में मार लेगा अपना ने, सिर फोड़ लेगा। तू काम कर ले अपना, कोई जरूरत कोनी किसी तै डरण की। मैं पूछ लूंगी, आ जाण दे उसने। एक बार तेरा बाबू तै बात कर ल्यूं मैं, के चाल रहा है इस घर में। वो तो न्यू कोनी देखा है, कौन मरा है, कौन जीवा है, पकड़धारी बण्या हांडै सै, न्यू कोनी समझ में आंदी अक भाई टाबरां कानी भी लखा ले। उसे ने पूछूंगी पहला। सुणै है के? ले ले, नू कही थी, तिरपाल ठा दिए रे, सरसम ना समा दिए, कोई हाथ कोन लगा के राजी। मैं इन्हें पूछूं। तेरा यार कमाण ने। तो मैं के करूं? बतेरा कमाऊ सै, पकड़धारी बण्या हांडा, एक धड़ी का पगड़ा बांध के ने। पगड़ा या क्या कराओगा? तेरी औलाद तो काम की कोनी, कोई हाथ कोन लावे, जा जावे सो जा रोट खा खा के ने। मेरी औलाद है। और के? मैं दहेज में ल्याई थी के औलाद ने, तेरी होगी। दहेज में तो कोन ल्याई, बिगाड़े तो तन्ने सैं। हाँ, मन्ने बिगाड़े हैं। और मैं धमकाया करता ना, छोरियां ने किम्मे नहीं कहेगा, छोरियां ने किम्मे नहीं कहेगा। और सर फुड़वा ली उसका। सर फुड़वा ले, सर पर बैठ गई वो। मेरे ना रह रे छोरे, आई समझ में? छोरे ही बहुआं के हो रहे सैं। बस ससुरे को बहुआं के न को अपने न, मन्ने तो किसे के कोन लागे हुए। मैं बताऊं तने, छोरे खेल लिए सिर के ऊपर के, अजे मैं अपणे आलियां पागी ना, तो इसी कर दूंगी, खा ना कुत्ते खीर। हाँ, या खीर सै ना कुत्ते ने खुआइए, कति नाश हो लेगा ना घर का। जित धमकाइए उन्हें, इतना किम्मे ना कहिए। जिसी मैं बात कहूँ ना, उसने सुन ले, मेरे ऊपर ब्लेम घालण की जरूरत ना है। अरे क्या बात सै, बात तो कोनी बतांदी तू, पा पा करण लाग रही है। तैं भी अपणा अपणा आली रोवे है। तो तू बता दे, तू रो ले। मैं न्यू कहूँ छोरे ने समझा ले, दीपक ने, उस छोरी के ऊपर हाथ ठा सै, और बिना बात के ब्लेम लगावे सै, और ये बहू का गुलाम है। और मैं जे आगी ना जुलूस काटण पे, तो घर तै बाहर पाओगे उनके झोले झंडे। क्या तुम्हारी छोरी के और के ब्लेम लाओ है? छोरी ने न्यू कह सै, तू तो लुंगाड़ियां तै बतलावे सै, फोन ले रही सै, के बेरा किसका फोन पा गया हो छोरी ने। इतनी बात हो गई थी तो उस टिंगर के कान पे क्यों धरे ना दो? और छोरी तै बूझ, फोन किसका सै, किसा फोन सै वो? छोटा सा फोन पाया होगा किते, कॉलेज में था होती जब, वो ले गया टिंगर, मन्ने ठाया कोनी, पहले लिकड़ गया, नहीं तो उसने न्यू पूछूं, अरे, अक के चाहवे है तू? मैं कुछ नहीं, टिंगरां ने तो छाती कै पां ला दिए, ना तो ये कोई घर का काम करे, ना कोई खेत का करे, ना कोई नौकरी करे। ये तो मैं न्यू कहूं सूं, अच्छे जम होए भाई, पीपल पाट जाए, ये नहीं पाट रहे। मैं न्यू कहूं सूं, एक बार सुनी ढाल बिठा के पूछ ले उन्हें के चाहवे हैं, नहीं फिर मैं अपने आली पागी ना स्याणा, घर के टुकड़े होंदे देर ना लगेगी, पहले बताऊं। अच्छा, तेरी जाणो बूझी भी कोन्या सै के? कान पे भी धर लिए अर घणे धमका लिए, पण उनके तो कान पे जूं कोन्या रेंगे। मारे तै बालक ना सुधरे, मारण नै मेरे भी भतेरे हाथ सै। तो क्यां तै सुधरेंगे? शर्म तो उनकी आंख्यां में कोनी, our new कह्या करे हैं, लातां के भूत बातां तै मान्या कोनी करे। शर्म तो आंख्यां की होया करे है, जे आंख्यां तै न्यू कह्या करे, पीटण तै ना सुधरे, जुबान तै सुधरया करे। जे बातां तै सुधरे तो ठीक सै, ना और समाधान टोहवांगे। अरे शर्म तो लिकड़ रही सै, तू बात बताण लागी, छोरी पे ब्लेम लाण लाग रे, और इस तै बेशरम के होंगे? हाँ तो आ जाण दे ना सांझ नै, उसने पूछांगे के चाहे वो। गया कड़े सै? मन्ने बता के गया सै, मैं तो न्यू कहूं, मैं बाहर लिकड़ी थी ना, जा लिया वो। आ जाण दे, इनके तो हाड छांगणे पड़े, न्यू बिना मानने कोनी। यो काम करूं था, करण ना दियो, तै भी खुंडण ना आ जा सै। फेर कर लिए। फेर कर लिए। घर में ओड़ त्योहार हो रहा सै ना। हो गया के मंदा, नहीं तो बळ जाएगी रोटी। के करे है? रोटी बनाऊंगी माँ। बाहर चल। बाहर क्यूकर चालूं? बाहर चाल है के? बंद कर इसने। कर दिया बंद। माँ, के करण लाग रहे हो? हमने रोटी बना के और खा ली। इब किस खातर बनावे है रोटी? तो माँ, हमने रोटी थोड़ी खाई है, हम भी तो खावांगे। अच्छा, रात की रोटी पड़ी है ना? तो रात की रोटी थोड़ी खाई जावांगी दोपहर में। क्यों, खाई क्यां तै कोन जांदी? पहले पाटण नै हो रही छो और हमने खाओगी? तो माँ, बासी रोटी तड़के तड़क अच्छी लग्या करे। इब कुण सा टाइम सै खाण का? इब बासी रोटी खाणी पड़ेगी, ताजा की बाट ना देखे और ना मैं पोण दूं। तो माँ, हम दोनों के भूखे मर जावां? जब न्यू कह दिया ना बासी रोटी खा ल्यो, तो बासी ए मिलेंगी। इस घर में मेरी चाले है, कदे न्यू सोचे अक चौधर के फार्म भर ल्यूंगी मैं। मन्ने तो क्यां की चौधर चाहिए ना। हाँ तो घणी लत्यां तै बाहर ना होए। टूक चाहिए तो खास कह, चटनी पड़ी है, लासी पड़ी है। और मैं तो न्यू कहूँ, एक दिन भूखी रह जाएगी तो किम्मे ना बिगड़े थारा। काम का तो हाथ लगाणा नहीं, आपणे पड़ी पड़ी खावे हैं। पंख्यां तले लोटण नै चाहिए जगह इनने, काम करणी है और कोई हो। खा के पी के तो चंगे रड़ाऊं, काम ने थोड़ा मठे रड़ाऊं। वो ज्ञान हो रहा थारे गेले तो। मुंह देखी बे, आंसुआं का तो समंदर भरया पड़या है। यो ही जाणो तम, थारी माँ ने यो ही सिखाया थारे तई। रोगे ने फफड़े करगे ने तिरिया चलत्तर खिंडागे, अर इब छोरियां ने सिखा दोगी। पर मैं क्या जाणू? के बात सै? क्यों टेसे भाव है? बात का तो हमने बेरा ही कोनी। थारी माँ कम है के? माँ, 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 के बात है? के कहा हुआ तुमने? गोली मारा थारे? गोली बराबर ही काम कर राख्या है, ना सुख तै बोलती अर ना टूक खाण देती। इसे काम करया करो, तमने किम्मे ना कहवे, क्यों सुणया करो उस पे? मेरी बात सुनो, मेरी माँ के बारे में किम्मे कहने की जरूरत नहीं है, समझा दिया तने। एक लफ्ज नहीं सुनूंगा मैं उसके बारे में। तो मन्ने तो कुछ कही ना है। तो पागल हो रही है वा? माथा खराब हो रहा है उसका। माथा भी खराब सै अर पागल भी है, और कसर भी कोनी, हमने भी करके छोड़ेगी। मेरे आगे घणी जुबान चलाने की जरूरत नहीं है ना, मुंह पै इसा रपटा मारूं, धरती में जाके लागेगी। मार, मार ना, थप्पड़ ही मार सके है, साथ तो कोनी दे सके। जुबान चलानी बंद करेगी ना करेगी? कोनी करती। कर तो देगी तू, पर रपटे खा के, न्यू तो कोनी तेरे समझ में आवे। गलती पे मारा करे, बिना गलती कोई हाथ कोनी ठावे। एक बार मेरे ते पूछ तो ल्यो कि के बात सै, के ना, क्यों परेशान है, क्यों रोण लाग रही है। पर ना, माँ का नाम आवे, उड़े जुबान चुप हो जा है। मैं के ब्याही कोनी आ रही, अक ठा के ल्या रहे हो मन्ने? मन्ने सारा बेरा है, के गलती करे, के ना करदी, कोई बुझण की जरूरत ना तेरे ते। चल ठीक सै, मान ली, मैं गलती कर दी हूँ, तो मन्ने माँ सुणा दे है। थारी भाभी, वा भी गलती करे है। तम दोनों गलती करो हो, कौन सी घाट कोनी? यो सही काम है, हम दोनों गलत, अर थम, अर थारी माँ सही। मेरी माँ तो सही सै, घर बसा दिया यो, थारे लखण कोनी बसाण के घर। हमने भी बसा ही राख्या है, आगे तागे चीज मिल जाए ना जब बात करो इतनी, अर ना करके दूं ना किमी तो बेरा लागे रे। घर बसाणे का काम करो, थारे रपटे कोन लागे, अर ना तमने मेरी माँ किमे कहवे। आगी बात समझ में? तो कोनी समझो ना थम, कोनी समझाओ थारी माँ ने। माँ तो के समझाणा, माँ तो समझी समझाई है, पागल कोनी वा। सही बात है, हम ही बेहुदे हो रहे हैं थारे ते ये बात कह के ना। और बेहुदे भी कोन तम, मड़ी कह दे, टेसुए लाग जा बगाण, काम करया कर, आगे के हो गए ना? हाँ, नौकर छोड़ राखे घर में, वे ही काम करे, हम के काम करां हां? तो के का हाथ लाओ काम का? काम करे तो तेरे कोई किम्मे कोनी कहवे। घर में रहवे ना तो बेरा भी लागे के काम करां अर के नहीं। ना, हम तो धक्के खावां बाहर, घर में कोनी रहंदे ना। मेरे साथ माथा मारण की जरूरत ना है, चला जा। और पड़ी रहणी कोई जरूरत ना, काम कर लिया कर होगे। तो किम्मे काम होगा जद तो करूंगी, सारा करके बैठी हूँ। किम्मे काम कोनी? कोनी। तो रोणी कोई जरूरत नहीं है। आगी बात समझ में? समझा दूँ शुद्ध हिंदी में। समझ ना, हाथ पकड़े घर तै बाहर काढ दूंगा, चली जाइए कित्ते भी चाहे। यो ए काम आवे है मर्दां ने, लुगाई का हाथ पकड़ो, घर ते बाहर, तलाक के कागज ल्याओ, रिश्ता खत्म। सही धंधा टोह राख्या है दबाण का। के था भाभी? काम था कोई? शर्म कर ले, पहलड़ा मैटर ढंग से शांत ना होया है, तो तू दोबारा करण के काम करण लागी। के चाहवे है, इस घर में सुख शांति रहे या ना रहे? फिर मन्ने के कर दिया भाभी? मैं तो न्यू ए लोट रही थी, कोई बात होगी के इबे? घणी शाणपत खेलण की है ना जरूरत ना है। यो फोन मेरा है जिसमें तू लाग रही थी चैटिंग करण खातर। दिखाऊं के जाके तेरे भाई ने? तू के चाहवे है? तेरा धक्का मार द्यां, किसे बूढ़े ठेरे का दूज बर के ब्याह दे तने? रह क्यों ना लेती सुख शांति तै? तो सुख शांति तै रहण लाग रही भाभी। फिर बिना खसमां के कोनी डटा जांदा तेरे पे? तने नू कोनी बेरा, ये कुछ दिन ही हो हैं। जब पीहर में बेटी सुख शांति तै सुथरी तरियां काट जा ना, तो सारी उम्र दिलां में राज करे। और जब तू ये दिन नू काटेगी ना, तो तने कोई कोनी बूझे पाछे। क्यों बेइज्जती कराण लाग रही है? तेरी माँ का ध्यान ए कोनी तेरे पे, अक बेटी के कांड करे, के ना करती, वा म्हारे गेल्या पड़ी रहे बिना बात की। जब तेरे पे ध्यान दे लेगी, तब बिगड़े कोनी गी तू। तने बेरा ही ना भाभी कि मैं बात करण लाग रही हूँ, तो के गलत कर दिया? मैं अपनी पसंद गेल्या बात भी ना कर सकती के? भाज के कोन्या गई, अड़े बात करण लाग रही हूँ। भाज के दिखा, तेरे पैरां ने ना काट देंगे। और के कहा है, बातें तो करूँ। ये गूठे भी और या जीभ भी दोनों चीज कटते हैं, बाहर नहीं लगाओगी सुनीता, हद में रह ले। म्हारा माथा पहले ही बहुत खराब रहा है, तू नी चलाई टिक जा देवी, हाथ जोड़ां तेरे आगे। तो इतनी क्यों सुणाण लाग रहे हो भाभी? कोई गलत काम थोड़ी ना करया। तो तेरी हिम्मत क्यूकर होगी? बात भी ना कर सकती। तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरा फोन तै बात करण की? हाँ, तो इस डोबरा का हाथ भी ना लगाऊं। डोबरा दिखे के हो? ले जा अपने ने। दो बात सुणाण का मौका मिल जाओ थमने बस दोनुआं ने। जाके बताऊं माँ ने, दिखाऊं तेरे मैसेज? अब तू नए नए आशिक बना और रोज की रोज तू बात करण लाग रही है। के बना लिए नए नए? शर्म कोनी तेरे? शर्म तो थारे कोन्या। क्यों? थमने सुहाती कोन्या ना इस घर में, के क्यूकर कॉलेज में जावे है, आग तो या लाग रही है। बतेरी सुहावे है, बतेरे लाड करां, फिर तेरे लखन लाड ना करवांदे। वो एक टुट्टा डोबरा छात पे पड़ा है, वो भी दिखा के आ सकूं मैं? वा बात मन्ने माँ तै बता दी, अगर तू नू चाहवे ना कि या बात भी बता दे, तो बता दूंगी बे। चलो अच्छी बात सै कि तेरी माँ भी नू चाहवे कि मेरी बेटी बिना खर्चा लगवाए भाज जा, तो बेबे चली जा, माँ ने बता दे, लेकिन मेरे फोन का गैला छोड़ दे, क्योंकि जे तेरा भाई ने देख ली तो वो नू सोचेगा कि मैं भी तेरे बरगी हूँ, और मन्ने ना पड़ना इन झमेल्यां में। तो दूर रही आगे तै मेरा फोन तै अर मेरे तै। सुणा के आप जो आओ वही भाषण सुणा के चली जा, अपना आप में ना झांकती। इनका असली आग तो नू ही लाग रही है ना कि क्यूकर रहण लाग रही हूँ मैं आजादी तै, सारी छूट मिल रही है मन्ने, आग तो नू लाग रही है। बेटा, नू के काम चाल रहा सै? अरे तू बड्डा सै, समझदार सै, तू आगा खच्चेगा ना, जिद वो छुटणिया भी देखेगा। अरे तै भी बेरा कोनी के हो रहा सै तेरे। बाबू, मेरा किमे कोनी हो रहा, मन्ने जो बात बतानी थी थारे तै बता दी। और रही इसकी अमित वाली बात, अमित सुधर जाएगा अपना आप, नौकरी लाग गया तो बन जाएगी बात इसकी किते न किते तो। अरे के सुधर जाएगा, तन्ने बात तो बता दी, ये पूरी बात तो कोनी बताई। बात तो इसका फोन बता राखी बाबू, मन्ने तो, मन्ने खाली फोन फोड़या है, या गलती सै मेरी, ठीक सै, और मेरी गलती ना किम्मे, छोरी गलती सारी। भाई, गलती तो सै, फिर के करां इब? इब तेरी माँ नू कह सै, सारी दीपक की गलती सै। गलती सै न मेरी। हैं? मन्ने सारा का बीच में लेके कोनी आया उसने, उसकी बेइज्जती ना करी मन्ने सारा का बीच में, ना सारा बीच में खड़ी करके बेइज्जती करदा, तो जात कोन जाती, थारी भी जार, मेरी भी जार। अरे जात तो ये कोई जिकरा सुनागा तो भी जाएगी। तो वाए तो पाछे कसर रह जाएगी के? बेहुदे काम होण लाग रहे घर की घर में। करड़ा काम हो रहा है भाई। तेरे तै बेहुदा सै के कोई? माँ, मेरे तै बेहुदा कोई कोन्या, तो मैं बेहुदा हूँ। तो? मैंने कह दी ना साची बात है, तो बेहुदा को हूँ गायब। हाँ, साची के कह दी? साची कहूँ माँ, उसकी हुमरा ना ले। किसका ले रही थी वो फोन? किसका, तन्ने बेरा होगा। मन्ने के बेरा, तन्ने बेरा है ना? अरे बता। तू है अपना पतरेबाज। डट जा। तेरी छोरी फोन रखे है माँ, तो किसका फोन पाओगा उसको तो? अच्छा, मेरी तो छोरी सै, थारी किमे लागदी है कोनी वा? म्हारी लागदी कोन्या, क्यों कोन लागदी? तन्ने इस चीज का बेरा है माँ, तो उसकी हुमरा ले है ना, इस चक्कर में कोन लागदी म्हारी, म्हारी लागे जी तो हमने कह दी उससे। छोरी तै कहने की किमे जरूरत ना है, समझाणी है ना, तो थारी रांडिया ने समझाओ, जो इसी हद तै बाहर बोलण लाग रही है। स्याणी, दीपक ठीक कहण लाग रहा सै, सारा लबड़ धक्का ना ले तू, हैं? छोरी के उम्र ले सै, गलती सै उसकी जिद्दे कहण लाग रहा सै। और इनकी ले उम्र। अर बहुआं के गेली पड़ी रह सै, के हिसाब सै तेरा? बहुआं ने धमकाऊं नहीं। नू धमकाया करै के? अरे वे ब्याह के लिए आए सां, आपका सब किमे छोड़ के आए सैं, उन्हें प्यार तै कोई बात बताणी हो तो बेटी नू काम यो सै, नू सै, तै तो उनकै सींग मारण लाग जा सै। मैं भी इस घर में अपना सब किमे छोड़ के आई थी। मेरे गेल कदे सोलह माथा बात करी ना, धंधा पीट्या सै सदाए, तळा टूक अर ऊपर आंसू राखे सै। अरे तो तेरी के बताओ सै, तू तो सै अनपढ़ गंवार है, अर वो जमाना और था, हैं? थारे तो नूए लठ बाजे जांदे। आजकल आले बालक सैं ना, तन्ने बेरा कितने पढ़े सैं अर कितने कागज काले करें सैं, अर कितना खर्चा लावें सैं। ये दोनों बहू पढ़ी लिखी आ रही सैं, अपने बेरा कोनी, वो फार्म फुर्म भर रखे सैं, कद इनके ज्वाइनिंग लेटर आ जा। बाबू, वो मेरी माँ ने बेरा कोन्या उस चीज का, उस चीज का ज्ञान नहीं कोनी लेंदी अगली कि छोरी तेरी बहू नौकरी लाग जाए कोई दिन में। अरे तो भेड़ ने बिंदोले हिसार का के बेरा, कदे स्कूल का आगे के लिकड़ी कोनी। के कही, के कही? हाँ, बहू नौकरी लाग जाए कोई दिन में। घर तै बाहर पैर तो टेक के देखियो, मेरी भाभी आली काट नहीं दी तो पंजे। बोल। किस तरह पंजे काट देगी? नौकरी लागेंगी, अफसर है। मेरे ऊपर हुक्म जमाण ने। रै तन्ने तो राजी होणा चाहिए, अक तेरी बहू नौकरी लाग जाएंगी और कमा के खुआऊंगी, और क्या चाहिए तन्ने? मन्ने ना चाहिए बहुआं की कमाई, मेरे बेटे जिंदाबाद। लुगाइयां की कमाइयां तै कदे घर ना भरया करें। अरे तेरे बेटे का बेरा सै, ये तो कमावें कोनी, अर उनने कमाण ना दिए, बैठी रहिए नुए। ये ना कमावें, जूती झड़का दे ना माणस बाहर तै आगे ने, उसमें ही बरकत हो जा। अर लुगाई चाहे झोले भर भर पी लिया हो, कदे बरकत ना होवे। मैं बताऊं के, तेरी सै छोटी सोच, तेरे कोन समझ में आवे? हाँ, तेरी तो इतनी लंबी सोच सै ना। हाँ, अरे आजकल खूब कमावें सैं, बस एक उसका लाग रही। मेरा आवाज ऊपर लगा, वो उतर के जा, पट्ठे बा के ने। पट्ठे बा के क्यों? अगली सीधी जा अर सीधी आवे, और रुपये 80,000 ले आवे। हाँ, मैं जाणू सूं सीधी किसी की जा सै। जो बात थी ना, उस बात पे आ जाओ। सुनीता खातर को हाँ, और सच्चे भूल गया। अरे यार, किमे समझ में तो आण दे। अरे राम सुन ले। बस छोरी हो रही है स्याणी, और मैंने उस खातर देख दिया रिश्ता, उसका ब्याह कराएं बस। ब्याह करेगा? मेरे तै पूछी है के? मन्ने छोरा दिखाया सै, तन्ने के बेरा, इसा जमींदार आड़ू तेरे बरगा टोहवैगा तू। अरे रहण दे, ये रिश्ते रास्ते देखणे, ब्याह करणे, आदमी के काम सैं, जब लुगाई इसी भली हो ना, तो उन्हें बरात में ले जा, और लुगाई जो रिश्ते करे सै, वो चलने भी ना, वो तीसरे दिन तलाक होने ध्यान दे। हाँ, इसी भली लुगाई हो ना, तो उन्हें ब्याह के क्यों ले आओ सो? मेरे बिना घर बसा लिया के? अरे के करां, टूक पोण वाली चाहिए, सरै कोनी। फिर उन बात पे चले गए तम, थारा रोला कोनी मिटदा ने। अरे भाई, मानती तो कोनी। एक बात है। मैं देखूं, अरे तू एक काम कर, रोला न मेट, तू देखे सत्ती ले जाऊंगा, तेरा पसंद आओ तो कर लिए, ना टाल कर दे, बस। हाँ, नू आ जा खुड्डे, हाँ, खुड्डे। नू आ जा। पसंद आला किमे कोनी बाबू, देख के ना काटो ना इसकी। अरे हो रहा सै। क्यों रांद काटने की, मैं डंगर पशु है कि बेच दे महंगा सस्ता। देख ले, किड़ा आडी बात करण लाग रही। अरे हम के छोरी के दुश्मन सां, बढ़िया घर बार देखांगे उस खातर। मेरी छोरी खातर छोरा चाहिए नौकरी लागेड़ा। घणी छोरी ने सर पर ना बैठा, समझ गई? जा मेरी बालक के इतने लाड लड़ाने चाहिए जो जाए जो। मैंने न्यू कह दी ना, जब मैं देखूंगी मेरा पसंद आओगा तो हाँ करूंगी। ठीक सै, बस। देख ली। देखेगी या। अब एक बात है, बहुआं तै बेड़ी ना लाया करे, तन्ने बता दी सै। मैं इनको सूं ऐसी लुगाई सै कि समझ में नहीं आवे, कितनी समझा ले, मार छोरा समझाण लाग रहे सां, मार के फराटा गई सै, बेकार। बेरा ना बेटा, चाची ने कित धर दिया, मिल भी ना रहा। तमन्ना, हाँ। जल्दी देख। क्लियर हो गया? दोनों का क्लियर हो गया, बधाई हो तन्ने। तन्ने भी बधाई हो, तन्ने भी बधाई हो बेटा, दोनों नौकरी लाग जाएंगे यहीं पे। दोनों नौकरी लाग जाएंगे, मैं कहूँ घर की झंझट तै कत्ती टेंशन फ्री होके लिकड़ा करांगे, खूब रुपया कमावांगे, अपनी जिंदगी जीवांगे। मैं तो उड़े ही रहूंगी, मैं ना रहूं अड़े। खड़ी हो। सुन ली मन्ने थारी रामायण। किसने पूछ के भरया था यो फार्म थमने? और किसने पूछ के जाओगी तम इंटरव्यू देण ने? पूछना किसते था माँ, पढ़े लिखे हैं हम, अपनी मर्जी ते फार्म भर सकां। पढ़ी लिखी हो तो मेरे सिर में खड़े करोगी? हमने तो ना करे था सिर में खड़ा। जाके देखियो इंटरव्यू देण ने, नौकरी करण ने तू ओड़े रहण ने, तेरा मैं बताऊंगी। तन्ने तो खुश होना चाहिए, दोनों बहू नौकरी लागेंगी। और हूँ मैं खुश, मैं खुश जिब्बे सूं, तम आड़े घरां काम करो। माँ, तू के चाहवे है? तू मंदिर में जाण देंदी ना, मेला में जाण देंदी ना, ब्याह सगाई में जाण देंदी ना, नौकरी भी ना करण दे। जमींदारियां के बालक खेत में कमा करे, खेत में जाम्या करे, खेत में खत्म होया करे। आगी समझ में? हम उन जमींदारां के बालक कोनी, म्हारे माँ बाप ने पढ़ा के इस काबिल करे थे। तो तेरे माँ बाप ने क्यों दिया नहीं? अपनी जुबान भूलो मत, हमने या बात कही थी कि ये ब्याह पाछे पढ़ लेंगी, जो करना चाहे वो कर लेंगी। ब्याह पाछे तो पहले तो करा के, के वादे करे जा हैं, पर सारे ब्याह के गाए गीत साची ना होण दे। दुनिया तो फिर हम भी साची कोनी करां जो थम कहोगे वे। अरे हाँ। तू तो रहने दे बस। माँ, इसके थप्पड़ मारे, इसते तो सुनीता के थप्पड़ क्यों ना मारती? घणी जबान चाले तेरी, घणी जबान चाले है। देख लिया ना? लिकड़ के दिखाइयो बाहर। नू सर पै चढ़ के बोलै है ये। अरे, आग तो नू लाग रही है, सुनीता के थप्पड़ क्यों ना मारती? हाँ, क्योंकि ये नए नए छोरे तै बात करे फोना पे। तेरे मुंह पे के कहण लाग रही है? एकदम चुप। म्हारी जबान चुप करे तो के होगा माँ? जो सच्चाई है वा तो सच्चाई रहेगी। अरे एक दिन देखे तेरा काला मुंह करवा के काला मुंह। न्यू छोरी का ब्लेम लाए, तमने बाहर ना लिकड़न दूं। ब्लेम ना लगाती, सबूत दिखा सकूं मैं। मन्ने ना देखने रे सबूत है। क्यों देखेगी माँ? तेरी छोरी में कमी लिकड़ेगी, इस म्हारी कोन देख के राजी। खबरदार सै, जे इस घर तै एक डंग भी बाहर टेक, मेरी छोरी के बारे में बात सुनो माँ, हम घर तै बाहर। तेरे मुंह पे बुराई करने लाग रही दोनों जनी, तेरे पे धरे ना जाती इनका। ये नकटी है, पीटे जागी। शर्म तो ना आंदी होगी। बोले जागी। ना शर्म है, जो मेरी माँ के स्यामी बोलण लाग रही। इतनी ऊंची बोल रहा है। इसका तो नू देख। ओ नी पल्लू, तेरे सै शर्म का पल्लू, तेरी आंख्यां में शर्म कोनी, तू इतने गंदे गंदे कांड करण लाग रही है। अरे तेरी माँ तेरी हिमायत लेण लाग रही, सुनी। घणी बोले तू तो। बस हो ली माँ, या घर में रह के इतने गंदे काम कर सकन तो हम बाहर जाके अपनी जिंदगी जी सकां। तो तुम लिकड़ के दिखाइयो। और हम जाके दिखावांगे। हाँ, कोई बात कोनी। चालियो तुम बाहर, चाले। मैं देखूं कौन सा तमने प्रोफेसर लगवाओ। हम भी नू देखां के थम कुकर रोको। कोई जरूरत कोना बेबे, भी तो डरण की दबण की। जब सुनीता इतना गंदा काम करण लाग रही है, रोज कदे किसे का फोन तो कदे किसे का फोन तो छोरा तै बात करण लाग रही है, इस तै किमे ना कहती तो अपने ऊपर इसका क्या अधिकार है? पर अपनी कोई सुनता भी तो कोनी। सुन राखी, सब तै ऊपर होना पड़ेगा, अपनी जिंदगी जीनी है तो। ना तो इनके गुलाम बन के सारी उम्र धंधा पिट्टी जावांगे, खुल के सांस तो ही कोन लेण देंगे। सही कहवे है तू, इब आपां ने दुर्गा रूप लेना ही पड़ेगा, नू पार कोनी पड़े। यो घर कोनी, पिंजरा है। अर आपां वे पंछी हाँ जो ये मोल ल्याके नी ना कैद कर राखे हैं। तई बस। रवां कोनी पिंजरा में। इब अपनी जिंदगी जीनी है। चल बेटा। नू कितना दिन छुप छुप के मिलांगे? इब भी मैं बड़ी मुश्किल तै आई हूँ। तन्नै नू बेरा कि कितनी पाबंदी लाग रही है। फोन मेरा धोरै ना, अगर मैं नू बता के आ सकती ना कि मैं इब चालू हूँ घर तै, अगर मैं पहुँच गई, कि जाऊँ हूँ। तो एक बात बता, नू कह फोन तेरे धोरै कोनी, तेरे तै फोन दिया था वो किससे, स्विच ऑफ आ वो, कै बर मिला लिया? भाई ने देख लिया वो और फोड़ दिया भाई ने। नू कुकर देख लिया यार भाई ने, तू ध्यान तो कोन राख सके के? ध्यान तो कितना राखूं, सुई थोड़ी ना है, तो छुपा के राख लूंगी। मैं तो छात पर जाती बात करूँ थी, मन्ने के बेरा पीछे तै आ जाएगा, फिर झूठ बोलनी पड़ी। इब भाभी आला फोन तै करूँ तो वा भी ना देती, वा भी असली है चंपोत आली, उन्ने ने कर राखी है मेरी तो इसी तिसी। कोई ना, तू चिंता ना करे, के हो था, थोड़ा टाइम की बात है, मैं बात कर लूँगा अपना वकील तै, फिर अपना ब्याह हो जाएगा। थोड़ा दिन की बात कोना, नू पार ना पड़ै इब। नू तो काल ना भाभी और ना और दूनी भड़का दी ना माँ, तो माँ का भी शक हो जाएगा कि ये झूठ थोड़ी ना बोलना है, फिर तो म्हारा ब्याह होना ही कोनी। मेरी सुन, सिर्फ 3-4 दिन और बलो ले तेरे घर क्यां ने। नू है, मन्ने वकील तै सारी बात कर राखी, उन्ने 2 दिन का टेम मांग्या है। चार भी मन्ने तेरे तै नू कह दिए किमे ऊंच नीच हो तो अपने धोरै टेम रह पहले ही। चल ठीक है, तू 2-3 दिन की बात कहवै है ना, तो 2-3 दिन तो मैं काट दूंगी। ऊँ भी म्हारा घर में बतेरी टेंशन रहवै है, मेरे पे कौन ध्यान देगा? पर जितनी जल्दी हो सके ना ब्याह कर ले, क्योंकि सब ने बेरा कि तू म्हारा ही गाम का है, मैं तेरा गाम की हूँ, एक गाम की हूँ रह गई, अलग अलग गाम के होते तो भी घर के मान जाते। तेरे क्या की घर ने की बात होई रे, तू बतावे भी कोनी सारी बात मन्ने, बेरा तो ये के छोटी मोटी बात थोड़ी ना बताया करें, ये दोनों चिंडाली भाभी आ रही हैं, भड़काई जा मेरे खिलाफ, मन्ने देख के राजी कोना वो थोड़ी। क्यूकर आवारागर्दी में रहवै है, क्यूकर इसने छूट मिल रही है। वे क्यों राजी रहेंगे यार, उनका तो खून बळै है कि वे तो ब्याह दी और तू आराम तै कित्ते भी बाहर जा सके अपनी मन मर्जी तै। तो कहूँ हूँ, माँ ने भड़काए जा, पर इतना शुक्र मानना कि माँ मेरी मेर लेवे है, उनकी बातां में आती कोना। तो किससे मारी आई हूँ मैं। तू माँ ने ना अपने कानी राखिए बस, और किमे बात कोनी। और सारी चीज या है, अपना ब्याह हो जाएगा, फिर अपन अड़ै आणा क्यों है? हाँ, यही तो बात कहूँ, क्या ना गाम में रहना, अपन करके ब्याह, अपन दूर चले जावां, इतनी दूर चले जावां कि अरे तू चिंता ना करे, मन्ने अपना घर ले राख्या है, इसे बात की म्हारी पहले ही बार ने कि ब्याह होंदे उड़ै जाके सेटल हो जावांगे। चिंता तो बस इस बात का है कि बस ब्याह ना हो जब तक, क्योंकि अपन कोर्ट में जाके ब्याह कर लेंगे, अपने धोरै प्रूफ हो जाएगा, फिर ये कुछ ना बिगाड़ सकते। अरे इब अपने धोरै कोई प्रूफ कोना। तो बिगाड़ 2 मिनट में बेरा लाग जाएगा ना, 2 मिनट में अलग कर देंगे। नू कुकर अलग कर देंगे? दाऊ कर देंगे। हाँ, तन्ने तो मेरी बात उरी लागे है। बावली बात है यार, नू अलग होण दूंगा के मैं तन्ने? चल ठीक है, ना होण दे तो। तू किमे खा काई करते? ना, इतना टाइम कित था मेरे धोरै। बेरा कुछ ना खाना, मन्ने जितनी जल्दी हो सके आ जा, चल, पहली किमे खावांगे, फिर चली जाइए। और कर लिए बात ही घर न जाके ना, बस 2 ही दिन है अपना धोरै। ना चिंता करे। सुनो मेरी बात, मन्ने तो अपनी पैकिंग कर ली है डन, और मैं जाऊँ हूँ रात। अगर थमने मेरे साथ चालना तो बता दो, क्योंकि मैं लागी हूँ नौकरी यार, और बहुत मुश्किल तै लागी हूँ। एक बात बता, तै तो चली जागी, फिर घर ने कौन संभालेगा? घर ने संभालो माँ और सुनीता, क्योंकि हमने घणे साल माँ की सेवा पाणी करके देख ली, सुनीता के लाड चाव करके देख लिए, पर इन्हें हम कुछ ना समझे। तो यार, इतने दयावान बहू तो हम भी कोनी, जो इन पर तरस खाए जावां, खाए जावां। अर फिर सुनीता कितने भी कांड कर दे, माँ तो उसकी मेर लेवे है। अगर माँ ने उसकी मेर लेणी, उसके गेल्या रहना, तो फिर ठीक है ना, खुश रह लेंगी दोनों। दयावान तो बनना पड़या करे। ना और जी, इतनी हिम्मत कोनी। अर एक बात और बता दूं, बहुत मुश्किल तै नौकरी लाग गई हूँ मैं, अपनी नौकरी ना छोड़ सकती दूसरे की बातां में आके ना। देख स्याणी, माँ की सेवा करना थारा पहला परम धर्म होया करे बहू का, और थमने वाए सेवा करो तो अच्छा है। परम धर्म निभा के हमने बहुत देख लिया, कुछ सिला ना मिल्या, बल्कि थप्पड़े मिले हैं बदला में। अर तो मैं न्यू चाहूँ, छोरा ने लेके ना मैं तो जाऊँ हूँ। अगर तुमने मेरे साथ चालना है तो बोलो, और ना चालना तो रहो उरे नरक में, क्योंकि मन्ने अपनी जिंदगी जीनी है यार। तू बाहर ना जाके न्यू के पार पड़ जाएगी यार। हाँ, पड़ जाएगी मेरी तो। इंडिपेंडेंट हूँ, कमाण लागी तो। कमाण तो लागी, फिर माँ का समझ कोनी आवे, माँ तो कोनी जाण देगी आप ही ना। तुम इतने क्यों डरया करो थारी माँ तै? आदमी हो, आदमी वाले काम करो ना, लुगाइयां की ढाल क्यों डरते फिरो हो? माँ तो आज भी पुरानी रीतां में चाल रहा है। चली जाएगी फिर, म्हारा के कर लेगी माँ? देख ले। बतेरी चला ली, तेरी बहुत थप्पड़ मार लिए, जिस दिन हाथ पकड़ लिया उस दिन थारी माँ का पाणी मर जाएगा सारा। क्यों पाणी मारे माँ का? इब एक दिन की बात और सै, फिर निकलना तो सही। 1:30 बजे गाड़ी है, मन्ने जाना है, चलना है। चल, मैं चलूंगा फिर। कर लो तो अपना। उधर के फायदा भी के है? ठीक। तू माने भी कदे मेरी मानी ना, भाण की तरफ तो मानी ना, कदे मेरी तरफ तो मानी ना, तो फायदा भी कोनी रह के दीपक। चल, कम या नौकरी लग गई, तो तै भी नौकरी कर ली अपना के उठाई, कोई ना कोई छोटी मोटी तो मिलेगी। उस बंधु का समझ में आ गई, तो उसने भी ले जावांगे लिए। सुना है, रुक। बाबू। हाँ बेटी। हम जावां हाँ, इस घर में म्हारी कोई जिंदगी कोनी अर ना म्हारे बालकां का भविष्य। ठीक है बेटी, अर मैं तो तमने नू भी कोनी कह सकदा अक जाओ, अर नू भी नहीं कह सकदा रुको। क्यों रुकोगी तो कनफाड़ी सै तेरी सासू, वो जीण कोनी दे। बेटी, थारी जिंदगी सै, तम जिस तरह करो ना, मन्ने तो भाई मंजूर सै। भगवान की दया तै हम नौकरी भी लाग गे बाबू, अर म्हारी राम ने सुन भी ली, तो इस घर में रहने का कोई फायदा कोनी है, जड़े बहुआं ने बहू वाली इज्जत ना मिलती हो, अर बालकां ने पोते पोते वाली, तो हमने तो कर लिया फैसला। ठीक सै बेटी, अर तम तो भाई चली जाओगी तो ही फायदा में रहोगी, आड़े रहने का भी फायदा ना है। क्यों, वो रांड मानना तो आयत कोनी, कितनी ही समझा ल्यो, कितनी ही कह ल्यो। कित जाएंगे बाबू ये? नौकरी लाग गई ना। ये नौकरी लाग रही है, उड़े जाएंगी, अब और कड़े जाएंगी। तो फिर नौकरी तो लग रही हो, मन्ने बेरा है, घर ने रहना पड़ेगा और माँ की सेवा करा रह के ने। हम ना रवां उरे, जावांगे। और कौन रहेगा आड़े? तू रह ले, तेरा जी घणा करे है, माँ कने घणा लागे है। जी ना लगदा ना, और घर तै जाना है तो तलाक लेके जाइए। हाँ तो फिर दे दे तलाक, कोनी रहूं आड़े, बहुत दिन रह ली अर बहुत दिन सुन ली, इब 1 मिनट कोनी डटूं। अरे के बोलण लाग रहा सै? बहू ठीक कह सै, चल्या जा, उरे के करेगा? भाई देख, एक बात बताऊं तने, माँ ने पहले अपनी जिंदगी बर्बाद कर रखी है, उरे राख के ने, ना तो कदे नौकरी लगाई, नौकरी की कहा कहा कर दे, सीधी माँ कहंदी, के जरूरत सै बेटा, तेरे बाबू के घणा रुपया सै, उरे खाई जाओ, कमाई जाओ, कमाण की तो कहीं भी कोनी वैसे अपने तो। तो भाई ये चली जाए, माँ की सेवा कौन करेगा? माँ पढ़ाई ना करता है। माँ सेवा करवाने का लायक कोन्या। एक बात बताऊं तने, इनका के बात बोलूं तने? अरे सेवा किसी कराओ थी वा, सेवा करवानी है ना। सीधी बात तो या है देवर, हमने सेवा करके भी देख ली माँ की, हमने इज्जत करके भी देख ली, लेकिन माँ ने रास कोनी आई। ठीक है, माँ कदे नू ना देखती कि सही के है और गलत के है, माँ ने सिर्फ हाथ उठाना और म्हारी बेइज्जती करनी हो है। बात तो या है ना, तमने कदे माँ की सेवा करी ना, कदे कह्या मान्या माँ का। अच्छा, थमने घणा बेरा है, रोबोट बण कर रहे हैं हम। रोबोट का तो मन्ने सारा बेरा है, कौन बण्या है, कौन ना बण्या। भाई। हमने क्या का बेरा, पुंजड़ का बेरा है तेरा। देवर, सौ बातें की एक बात सै, हम यो घर छोड़ के जावां हाँ, क्योंकि हम दोनों नौकरी लाग गए, हमने अपनी जिंदगी जीनी है। थमने चालना तो चालो और ना चालना ते आगे तट ल्यो। जाना है ना, तो मैं और मेरा भाई दोनों जने तलाक देवांगे। और भाई, चले जाओ। ओ, रुक जा, थ्यावस कर ले, मैं कोनी दी तलाक, मैं तो गैली जा सूं। यो ठाया बैग, ठीक सै, जिस जिस जगह पे मेरी बहू रहेगी, उस जगह पर रहूंगा मैं, ठीक सै? थम रह जाओ, थम कर लियो माँ की सेवा, सुनीता और थम। और तन्ने रहना है तो रह, माँ धोरै, कोई दिक्कत कोनी म्हारे। अरे क्यों जिंदगी खराब करना लग रहा, उरा पड़ा रहेगा। एक बात बताई ना, जो फैसला लिया है ना, वो हार के लिया सै, पानी सिर के ऊपर का जा लिया ना, ये भी जाके राजी ना थी। के मैं हार के कोनी लिया बाबू, रहने दे तू, ना सिखावे इन्हें। तेरी माँ पर का। चला। चल। चल। जाओ बेटी। चलो। निकल जा अड़े तै, मन्नै ना जाणा थारे गेल। मैं तो आड़ै रह ल्यूँ माँ धोरै। अरे भाई, तू माँ धोरै। अपनी जिंदगी जियो भाई, आड़ै किम्मे कोनी धरया। धरया कोनी बाबू, तन्नै घर उजाड़ दिया है, बता दूँ। घर उजाड़ दिया नहीं। तेरी शिकायत गई है ना, कद्दे कोनी पाटे घर तै बाहर। अरे वो बडला गया, तू कोनी जा सकै? कोनी जाऊँ मैं तो, बडला सिखाया मारया उनकी मैं। ना जा सकै तो पड़्या रह उरै और करवा ले तेरी खराब माटी। जावां हाँ अम्मा। कित जाओ हो? उनकी बात ना सुणो, मेरे तै जवाब दो, किसनै पूछ के जाओ हो, कित जाओ हो, के करण जाओ हो? माँ, इनकी नौकरी लागी दोनों की, इसी जा तन्नै बेरा भी सै। और तू? हाँ, मैं भी इनके गेली जाऊँ। क्या खातर है? क्योंकि इनने सात वचन लिए थे। आज इसने सातों जन्मां तक ये मेरा साथ निभाओगे। अच्छा। जड़ै मैं जाऊंगी, उठै ये जाओगे, और दुख सुख में ये मेरा साथ देंगे। और जिसने वचन नहीं लिए, वो भीतर बैठा है तेरा बेटा। जिसने कोख में रखा, उसका के? उसके लक्षण कोनी अपनी सेवा पाणी करवाण के। माँ, ये सेवा कर देता हूँ तेरी, पर तन्नै सेवा करवाणी आंदी कोन्या। तै राखै रोला हमेशा। और ये भाषण, भीतर चलो आगै नै, इसतै पहला जलूस लिकड़ै। बोलिया कन। जलूस तो इब लिकड़ेगा माँ, शुरुआत होई सै। के तो हमने चली जाण दे उरा तै, ना तो वो हाल होगा, कुत्ते खाओ ना खीर। चली जा ना, इस देहली तै पार पैर टेक लिया ना, तो न्यू भी सोच ले कि एक बार लिकड़ गई ना, तो उल्टी आण की आस ना देखे। माँ, उल्टा कोई आओ भी कोनी। आजा। ठीक सै। यो टेक्या पैर। और जिंदगी भर खातर माए अपनी राम राम। ठीक सै माँ। चलो, जाण दे। मैं जाऊँ गेली। मैं अरे, फिर के बड़ जाओगे इस घर में? आड़े पाओगा यो घर? कित गई माँ ये? बोलती भी कोना, झोला ठा रही है रे। ये गई है गुलछर्रे उड़ाणे। उरे तो इन्हें मिले कोनी चाट पकौड़ी। और खवाणिया कौन है? मेरा खुद का सिक्का खोटा है ना, दूसरे ने तो के कह दूं, वो गया है पाडा बरगा मुँह आला। फिर बात तो मन्नै देख ही लिया, आगा हो रहा था। अरे यही बात समझाया करती माँ, अक दाब के राख ले ना, दाब के राख ले, पर ना। अरे तो जोर पड़ा करता ना, अक काम करना पड़ा है, रोटी बनानी पड़ा है, कपड़े धोने पड़ा है। जान दे। कोनी मिलती ना अड़े, जा तो गई है घर छोड़ के। हाँ तो जान दे, फेर के बड़ जाएगी रे। तेरी आज के धक्के खा के बाहर रहो ना, सिर पर छात भी चाहिए, पायां तले धरती भी चाहिए, खाण ने भी चाहिए, खाट भी चाहिए सोण ने। ये आए गए घरां की है माँ, और जब तो पैर ठागी, अगर अच्छे संस्कार मिलते ना तो पैर ठाके कोनी जाती आज ये। जान दे, तू कित गई थी? मैं तो कॉलेज में गई थी माँ। तो बैग वैग भी कोनी ले रही तू? बैग तो आज प्रैक्टिकल था ना, तो बैग ना लेके जाना था हमने। और दूसरी बात और बता दूं माँ, इब ये लिकड़ गई ना, पैर ठा के चली गई ना घर तै, इब इन्ने दोबारा घर ना बड़न नहीं देगी, बता दी है ले। सपने ले हो इब तो। चल तू रोटी खा ले। गैल उस रिंगटा ने भी। हाँ, कोई बात नहीं। और सबसे मोटी गलती मेरा बाप की है। ये गेट उनकी खातर सदा के लिए बंद है। ले नू। चल। मुका नहीं। आ खूंटे। देखा के तेरा ब्याही आ रही थी। अरे तू ब्याही का साथ नहीं दे सकता, सब क्यों छोड़ के आ रही थी तेरे खातर। हाँ, छोड़ के आ रही थी, छोड़ के चली गई सब की मेरे तै। हाँ बाबू सही बात कहने लग रहा है, तू क्या खातर बैठा भाई, तू भी चला जा, तेरी लुगाई नौकरी लाग गई, बैठा खाओगा, वो तम दोनों ही हो रांड के गुलाम तो। मेरी माँ की सेवा नहीं करेगी ना, तो मैं कट्टे भी कोनी जाऊँ, ठीक सै। हाँ, सही कह है, तेरी माँ की तो बहुत इज्जत हो रही है, रोके क्या तो कोनी बैठ। रोके? अरे, मेरी घर में कोनी चालती, जो करे वो तू करे सै। मैं क्या करूँ हूँ? तन्ने मिली होंगी, तै रोक लिया रे। हाँ, तो करा तो तू था, मोर दी बैठा था, उरे कह देर कोनी जाना। अरे, मेरे तो बूझी ए कोनी, सीधी चली गई, मनवा काम जानती होंगी। रहन दे, रहन दे बाबू, रहन दे। तन्ने सह दिए जान की, माँ नू कह जाओ, मैं कोनी रोकदा किमे भी। यो चोर ने कह दे लाग जा, सां ने कह दे जाग जा। अरे तो तेरी माँ ने कहूँ या मान जा इसके, एक भी बात कोनी मानी मेरी। के कोनी मानी तेरी बाबू? और एक बात और बताऊँ स्याणी, के करे थी वाड़े रह के ने, तेरे मुंह में दो प्यार के बोल कोनी। अरे वो इसी सूधी बहू, सारा दिन काम कर दी, और ना को लड़ाई कर दी, फिर भी तन्ने उनका लाला और ये। हाँ तो फिर? तेरी वजह तो गई सै वे। तै बोलना रे यार, प्यार के बोल। तेरे लिए तो सुने होंगे उनने। और एक बार कह देता है बेटी हो। हाँ? सूधी कौन कह देगा उन्हें? अरे, इसी बहू तो गांव में। फिर तू क्या खातर रुक रहा बाबू? गैल क्यों ना गया? सेवा पानी करती, अड़े के तेरा? हाँ, छोरा खिलावे बाबू, हाँ, कोई बात कोनी, टेम आ जा सै, मैं भी चल्या जाऊंगा, या भी इच्छा पूरी हो जाएगी तेरी। अरे फिर कदा वो टाइम लिकड़ जा कर ले बे। अरे भाड़ा भर के नु भर दे अपना बे। आओगा, आओगा, डट जा, बता दूंगा। मारता डरती तो वह गई सै, इन्हें कौन रोटे था? अरे वो तो टेम बताओगा, तू थूक बिलोण लाग रही सै बिना काम। चले जा, जब बेरा पटा रे माइस ने, उड़ा मारे ने लितर झाड़ झाड़ के नहीं इसका, जब बेरा पटा रे। अरे तेरे बरगे कुजाम पैदा हो जा ना, तो लितर तो उए लाग जा सै माँ बाप का। अच्छा, मैं कुजाम सूं। और के? आज, आज। अरे तो तेरी ब्याही का ए कोनी होया। और किसका होगा? तय हो जाए के ब्याही का। मन्ने न्यू बता, तय हो जाए के ब्याही का। अरे तो ब्याही बड़सर कोनी, मेरी बात मान दी हो, रिया मिलन दी हो, तो मैं मानूं, कदे धोरै बैठ के बूझी सै, अक स्याणा यो काम किस तरह करां, मैं आपे कर ल्यूंगी। हाँ। मैं बालक आपे देख आऊंगी, मैं बहुआं नै आपे संभाल ल्यूंगी, मैं बालकां नै आपे संभाल ल्यूंगी। कदे तो चालण दी तन्नै मेरी। कोई बात ना, संभाल जाणू मैं। तो ना पूछे और ना सुणे, कोई बात नहीं, तू भी टूक खा और टेम टपा। बस ठीक सै, कर लिए। और किते खाइए यार, आड़ै कोनी। वो गई ना, और ये बच रहे एक आधा और यो भी चल्या जागा। चल्या जा, चल्या जा। अरे आड़ै माथे में हाथ धर के रोइए। बेरा सै तेरी भली का, जिसी सै उसी। हेलो, कित आ लिया तू? अच्छा, चल ठीक है, यो फोन कोनी लेके आऊँ मैं, माँ का नंबर है यो, और तेरा नंबर है डिलीट करके ना और ब्लॉक करण लग रही हूँ, दोबारा फोन ना करिए। न्यू मान ले बस मैं इब घर तै लिकड़न लाग रही हूँ, तो 20 मिनट लागेंगे बस स्टैंड तक, तू उड़ै खड़्या पा जाइए मन्नै। ठीक है, दोबारा फोन ना कर दिए कदे, न्यू देखां मैं ले आप पूछ ल्यूं फोन करके चाली कि ना चाली है, क्योंकि इब्बे नंबर डिलीट करण लाग रही हूँ मैं। चल ठीक है, ठीक। हाँ, सारी चीज घाल ली मैंने, टेंशन ना ले। ठीक। सुनीता ए, कित गई है टिंगरी? रोटी घाल दे रे। सॉरी। बोलती कोनी है। कित मर गई सी? माँ! माँ ए! के हो गया रे? सब किमे हो गया माँ। किसा पर्चा ले रहे हो? के लिख रखा है इसमें? सब किमे लिख गई। चली गई घर छोड़ के ने वा। कौन है? सुनीता भाज गई, न्यू कहा गाम का छोरा, उस गेल चली गई मैं। और कदे पाँव भी कोनी टोहण की कोशिश ना करियो। हैं? ठा गी पाँव वा। बेटा, दाऊ देख ने के लिख रखा है। माँ, मैं पागल सूं के? लिख के गई अपने हाथां तै। सारा घर मटोली, किते भी ना पाई। हे भगवान। करवा दिया काला मुंह। इसका मतलब तेरा लाड प्यार है यो। वो बहू साची बोले थी, मन्नै कदे ना सुनी उनकी बात। इब के करूं, के मुंह दिखाऊंगी लोगां नै? तू के मुंह दिखावै थी माँ, मेरा के होगा? अरे तेरी सिखाई माँ के मन्नै मेरी बहू गेल भी ना गया मैं। माड़ा रहा तेरे धोरै। अक मेरी माँ ठीक सै, मेरी माँ ठीक सै, मेरी माँ ठीक सै। मन्नै के बेरा मेरी माँ ही गलत सै। अरे क्यों किलकी मारण लाग रहे सो? के हो गया? के करया मन्नै बेटा, करया तो छोरी नै है। अरे क्यों रोण लाग रही सै? बाबू, रोणा है तो। के सै यो? बस सुनीता छोड़ के चिट्ठा लिख के, अक मैं तो ब्याह कर लिया। गाम का छोरा गेल भाजगी। इब के करेगी? कौन था? अक बालक कितने लाड लडाणे चाहिए, जो जाए जो ना सिर पर बिठा ली। क्या जोगी रही सै बे? तेरी बहू भी गई, बेटा भी गया और छोरी भी गई और नाक कटवा दी वा न्यारी। रो के के दिखा माँ तू? रोए के सारा रोए? अरे कोई मानू ना चाहवे कि उसकी बेटी बिगड़े, उसके बेटे बिगड़े, पर मन्नै नू ना बेरा मेरे पर गलती कड़े हुई है। तन्नै चाहिए अगर मेरी बहू भी चली जा और मेरी बेटी बिगड़ जा, बेटे बिगड़ जा, हैं? तो माता ये रोए जा तेरे कर्मां नै, अड़े खड़ी खड़ी। शुरू तै लेके आखिरी ती गलती करी तन्नै, ठीक कद करया है हिसाब देखा तो। खुद की खराब माटी तो करवा दी, मेरी खराब माटी सेती करवा दी, किते मुंह दिखाण जोगा कोनी छोड़्या। गाल में कोनी लिकड़न दे लोग इबे। स्याणा, मैं माफी मांग ली उन बहुआं पे। बेटा, वो छोरी नै टोह ले ना, इज्जत बच जाएगी। या माफी पहली मांग लिया रे, और छोरी नै थोड़ी धमका के रखा रे अपने कंट्रोल में, तो ये कहानी कोनी बननी थी। इब तो स्याणी, ये पानी मुल्तान गए। रो माँ इब तो, अपने कर्मां नै रो रे। हे भगवान, मन्नै कदे उस पर न्यू ध्यान ना दिया कि या के करे, उस छोरा दीपक नै भी कही कि या फोन रख। अरे इतनी कहा करदे, इतनी समझाया करदे, छोरी पर ध्यान दे लो, ध्यान दे लो, मन्नै गलत लगा, गलत लगा, पर कदे विश्वास ही नहीं करा उनकी बातां पर मन्नै। अर तैं दीपक नै गलत बता दी, यो मेरी छोरी तै जलै सै, यो गलत बोलै सै, आपकी भाण की उड़ावै सै। अरे मैं छोरा गलत कोनी, बूझ ले छोरी नै। ना, मेरी छोरी तो दूध की धोळी सै। आज बेरा पटा उन बातां का, सारे ठीक थे वे। बोल रही थी, उसने कदे शक ए ना होने दिया, मन्नै के बेरा कोई नू करे। अरे तो नाज खा सै, गोबर खा सै, थोड़ा बहुत दिमाग तेरा भी होना चाहिए। आ के सही सै अर के गलत सै, बात का पूरी का बेरा पड़ना चाहिए। मेरी गलती है स्याणा, मन्ने बहुआं के गेल न्यू राख्या के ये के खावैं, के पीवैं, कित जा, छोरी का ने ध्यान ना दिया। तेरी गलती सै ना, तो इस गलती नै भुगत। जो गलती करेगा ना, उन्नै सजा भी मिलेगी। या के भुगतेगी बाबू, भुगतनी सारां नै पड़ेगी बे। गाम में उकस लिया जा, तू लिकड़ जाएगा घर तै बाहर। गाम कोनी, मैं तो इस गाम नै छोड़ के जाऊंगा और मैं तो दीपक धोरै जाऊंगा, मैं रहंदा भी नहीं उरै। मैं भी ताम ही दोनों माँ बेटे रहो उरै। बाबू है। माँ, रहंदा मैं भी नहीं हूँ तेरे धोरै। रह के लिए, मैं भी जाऊँ। अरे मैं कित जाऊंगी? इतना बड़ा ढूंढ नै छोड़ के ना सारे गए, इसमें कबूतर बोलेंगे, कोई भी कोनी। मेरी छोरी नै दाग ला दिया। मेरी बहू वा कदे मुंह उठा के मेरे तै सामी होके बात भी ना करती, मन्ने वा अपना आप सामी कर ली। उनके ऊपर लांछन ला ला के, उनके ऊपर टाट टाट के, मेरी सारी कमी है। ए भगवान, मन्ने ठा ले नै। राम राम जी सारयां नै। देख ल्यो, छोरी की मेर लेवै ना, उसके गेल न्यू बण्या करै, जिस तरह आज मेरे गेल बणगी। बेटे भी गए, बहू भी गई, जिसके गेल सात फेरे लेके आई थी मैं, वो भी गया। अपनी घर में चलाणी चाहिए चौधर, पर इतनी चलाणी चाहिए जितनी सब नै सुहावै। इसा ना हो कि बेटी कुछ भी करे जावै, उस पर ध्यान ना देवै, और दूसरे की बेटियां पै ताना कसी राखे जा, उसके गेल न्यू होया करै जो हाल मेरा होया। मैं तो धोखा खा गई, पर कोई और ना खा जाइयो। बेटी नै भी न्यू देखो, या कित जा है, के खावै, के पहरै है। इतना ही लाड बेटी का करो, इतना ही लाड बहुआं का करो, ताकि घर बस्या बसाया रह जा। नहीं तो 100 में तै 95 केस इसे हो रहे हैं। कई लोग बेटा बेटी के कसूर तै शर्मांदे गाम छोड़ जाए हैं, कई फांसी खा जाए हैं, कई मर जाए हैं। न्यू भी कोनी के किसी नै उल्टा जवाब देवै। माँ बाप का भीतर एक घुटन हो जाए है, जिसका बेटा बेटी यो काम कर जाए। तो सारे मिलजुल के एक दूसरे की अपनी समस्या कट्ठे होके बतलावैं तो उसका समाधान भी लिकड़ जा और घर में इज्जत का दाग भी ना लागे। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, ये छोटा सा हमारा प्रयास था। अगर सही लागे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। बाकी आपके प्यार की हमनै बहुत ज़रूरत है, सपोर्ट करया करो। इसी के साथ पूरी टीम की तरफ तै राम राम। राम राम जी। वीडियो तो थम देखण लाग रहे हो, पर चैनल नै सब्सक्राइब और लाइक, शेयर, कमेंट कम कर रहे हो, तो इब दबा के लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो।